बहना के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे केवल सीजी ब्लॉग में। संगवारी हो, मैं हवं अपन कॉलेज मा और हमर कॉलेज मा आज हवय अक्ती के तिहार, जिहां पुतरा पुतरी के बिहाव होथे। तो इसने ही हमर कॉलेज मा आज हमन दिखाबो संगवारी हो कि पुतरा पुतरी के बिहाव और का का एंजॉय करबो, सारा चीज दिखाहूं संगवारी हो। तो बने रहा हमर वीडियो के साथ। त संगवारी हो, देख सकत हव हमर क्लास के टूरी संगवारी मन कइसे हमर पुतली पुतला के मड़वा ला बढ़िया धूमाचा अउ आमा पत्ता के साथ बढ़िया सजावत हवे। देख सकत हव जी, अउ ए पार हमर पुतली पुतला मन ह घलो बढ़िया तैयार हे। अउ ए मन हरे हमर क्लास के मैडम सर मन ह, जेमन ह। संगवारी हो, देख सकत हव हमर सुंदर से दुल्ही दुल्हा ला कइसे बढ़िया तैयार हे। अब हमन इकर मन के बढ़िया रीति रिवाज परंपरा के साथ बिहाव करबो। तो चलथन संगवारी हो, अब हमन चुलमाटी। तो हमर मड़वा तैयार हो गए हे, अउ हमन अभी जाने वाला हन चुलमाटी बर। तो मोर संगवारी मन हवे कॉलेज के सब झन एदे, देख सकत हव आप सब। अउ संगवारी हो, आप सब ला पीछे दिखत हे हरे मड़वा, यहाँ पे मड़वा तैयार हे हमर। अब संगवारी हो, हमन निकल गए हन चुलमाटी जाए बर। हमर परंपरा के अनुसार ये देख सकत हो जी, हमर ढेरहिन अउ ढेरहा मन कतिक सुंदर अउ कतिक इकर मन के जोड़ी जमत हे। अउ संगे संग हमर इकर साथ दे बर हमर क्लास के ढेरहिन ढेरहा सारा सारी मन ह घलो नाचत कूदत निकलत हवय जी। अरे हो, अब हमन आ गए हन एदे मड़वा में चुलमाटी लेगे बर। त एदे हमर संगवारी मन ह चुलमाटी खनत हे दे, कुछ इस प्रकार ले दे। कॉलेज के प्रांगण में हमन चुलमाटी बर आए हन। ये ते मन अभी चुलमाटी खने के पूजा पाठ करत हे बढ़िया भरी गर्मी में। पूजा पाठ करे के बाद अब अपन हमर संगवारी मन ह चुलमाटी ला एदे कोड़त हावे सुग्घर हमर परंपरा के हिसाब से बढ़िया। अउ एदे चुलमाटी खने के बाद असरा में बढ़िया चुलमाटी ला धरे हवय। अब हमन चलबो जी मड़वा के डहार। त एमन हरे संगवारी हो, हमन ढेरहिन ढेरहा मन ह कतका बढ़िया इकर मन के जोड़ी हवय। अब एमन बढ़िया हाँसत हाँसत बढ़िया चुलमाटी ला अउ छाबर ला धर के आवत हवय धीरे धीरे मड़वा के तीर। अउ जइसे हे एदे पहुँच गे हे हमर मड़वा के तीर मा, अउ मड़वा के घावा रख के चुलमाटी ला रखत हे जी। देख सकत हे जी, हमर दुल्हिन अउ दूल्हा मन कतका सुंदर लगत हे। अब हमन एकर तेल हरदी चढ़ाए के तैयारी करबो। अब एदे भांवर परत हे, हमर ढेरहिन ढेरहा मन ह बढ़िया एकर भांवर परिस हे। अब हमन शुरू करबो एकर तेल हरदी चढ़ाए बर। त सबले पहले तेल हरदी चढ़ाए बर आ गे अब हमर बंकिम सर। एकर ध्यान कहीं अउ लागत हे मोला। अउ तेल हरदी चढ़ाए के बाद हमर ओकर हेमंत सर घलो चुपर दिस हवय। अउ ओकर बाद आथे हमर ये क्लास के मैडम मन ह, बढ़िया हल्दी वल्दी खेलत बढ़िया तेल हरदी चढ़ावत हे जी। तो हमर क्लास के संगवारी मन देख सकत हे सब कतका खुश हे, बढ़िया शादी होवत हे कहिके। हमको भी नहीं मिला है। ये बढ़िया तेल हरदी चढ़ाए के बाद अब शुरू हो गई जी हमर नचई के, नाचे बर। सब झन बढ़िया नाचे बर एक्साइटेड हे, अउ जैसे मौका मिलिस हे, जैसे म्यूजिक बजिस हे, सब झन बढ़िया नाचे ल धरिस हे। आधा मन ढुमका मारत हे, सामने ह दुल्हिन दूल्हा यानी नचावत हे, देख सकत हो जी। चलो, चलो, नाचो सभी लोग। अरे नाचो ना, आप लोग भी नाचो। देख सकत हव संगवारी हो, कतका सुंदर नाचत हावे, बढ़िया सब झन मन ह, जेला जैसे मौका तैसे नाचत हे। अउ हमन संगवारी हो तेरह बीर के संगे संग एक दूसरा ला हल्दी घलो लगावत हवन। एमन मोर संगवारी मन देख सकत हव, कैसे बढ़िया हल्दी खेलत हावे। अउ आधा मन ह तेल हल्दी घलो उतारत हावे। पीछे तीन मड़वा हे, देख सकत। हमर क्लास के मैडम ह खुश होके बढ़िया हमन बर बढ़िया चॉकलेट लाहे, जेला हमन सबो कोई बांटत हन जी। एदे जेला जैसे मौका मिलत हे वैसे नगा नगा के खावत हावे सब झन। देख सकत हव बढ़िया। एती हमर सर ह घलो तेल हल्दी उतारत। अब संगवारी हो, शुरू हो गए हे हमर क्लास की लड़की मन के खतरनाक नागिन डांस, जेला जैसे मौका मिलत हे वैसे नाचे बर धर लेथे, आनी बानी ठुमका लगा लगा के। देख सकत हव जी। अब संगवारी हो, हमन निकल गे हन नागिन डांस नाचत नाचत हमर दुल्ही दूल्हा यानी पुतली पुतला के बारात में जाए बर। अउ हमर क्लास के संगवारी मन ह एकर गुफा में कैसे ठुमका लगावत नाचत हे, बढ़िया बारात जावत हे। बारात ले आए के बाद अब हमर छत्तीसगढ़ी परंपरा के अनुसार एमन मौर सौंपत हे जी। बढ़िया आरी बारी से सब झन ह एक दूसरा से सहयोग करत बढ़िया मौर सौंपत हे। चलो यार, इसको द्वार पूजा मान लेते हैं। दुल्हन को बुलाओ गाइस, दुल्हन को, दुल्हन की माँ, दुल्हन को बुलाओ जल्दी। बहुत छोटा सा है। परी आ गई। ये असल नाश्ता मिलिस हे बराबर। देख भाई, बराती के नहीं मिलिस, ऐसे बात नहीं आना चाहिए, है ना? करे बर पंडित तो नहीं मिलिस, लेकिन पंडिताइन जरूर मिले हे। अब हमर पंडिताइन बैठ गे इकर मन के वचन निभाए बर। मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीक मंगलाय तनोहरि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। कोई भी मंत्र गाओ, सबो मंत्र ह चलही। कोई भी गाना कहीं के होय, सब ह चलही। ये देखा ना, एक बार देखा ना। मंगलसूत्र कहाँ है ओकर? रीचा बस मैरिज हुआ। सात वचन, चलो वंदना मैम बताओ। पहला वचन, अगर शांत रहो। धार्मिक कार्य, कुछ भी पूजा पाठ मैं करूँ, आप करो, आप करो, तीर्थ व्रत आप करो, तो मैं आपके आधे, क्या बोलते हैं? आधा फल मेरे को भी मिलेगा। ये होता है पहला वचन। हे प्रिय, यदि आप कोई तीर्थ यात्रा, व्रत या यज्ञ करें, जल्दी, जल्दी। तो मुझे भी अपने साथ ले जाए। दूसरा वचन, आप मेरे माता पिता का सम्मान करेंगे और परिवार की मर्यादा का पालन करेंगे। करूंगी। तीसरा वचन, आप जीवन की तीनों अवस्थाओं में मेरी देखभाल करेंगे। चौथा वचन, अब शादी के सात वचन कंप्लीट। ताली बजाओ सब। संगवारी हो, हमला कतका सुंदर पंडिताइन मिले हे। इसने ही काकरो संगवारी शादी बिहाव होही त हमर पंडिताइन ला बुला सकत हव। ये कतका सुंदर हमला शॉर्टकट तरीका से शादी करवाथे संगवारी हो। जूता मंगाए हूँ मैं, जूता एक ठो मंगाए हूँ। दुल्हन के तेवर को दिखलाओ ना यूं तेवर। पैसे दे दो, जूते ले लो। जूता को दूर से तो दिखाओ, पकड़ के। जूते कहीं संगवारी हो, अब यहाँ हमर रस्म, जूता जूती चुराए वाला रस्म के बाद यहाँ हमर लड़की पक्ष और लड़का पक्ष के बीच पैसा बर तोल मोल भाव चलत हे जी। एमन कहात हे मुंह मांगे। जितना पैसा चाहिए उतना ले लो, ऐसे करके। संगवारी हो, होवत हे यहाँ पे टिकावन। हमर शादी सुग्घर संपन्न होए के बाद अब टिकावन चलत हे। पीछे से नहीं रे, आगे से करते हैं। मैं टिकावन टिक रही हूँ। पहले पैर छुआओ मेरा। पैर छुई तो। 7 करोड़ नहीं, 5 करोड़। 2.5-2.5 करोड़ दोनों सब दिखा दे। आई। देख बेचारी रोवत हे, जात हूँ कहिके। ये दे रे, तुम लोग को असली पैसा मिला, भले ही तुम लोग नकली हो। पत्ता को पैसा उछाल दिए। ठीक है, और सब कोई आओ, तेमन खाना खा के जाओ, वैसने मत जाओ। हाँ। लड़की की माँ कहाँ है? मैंने तैयारी करके का का मिलिस हे, कतिक पैसा होइस हे? पूरा परिवार है, आ जाइए। सब कोई बढ़िया खाना पीना खा के जाहू, है ना, ऐसे मत जाहू। अउ टूरा मन बर अलग से व्यवस्था हे, पर बियारा के पीछे दिन, है ना, अलग से मिलही तुमन, हाँ। हाँ। बने लिफाफा में भर भर के दूहूँ पैसा। हाँ, हाँ, हाँ। तो शादी छूट गई। और वो फ्रीजर और वो भी चाहिए। कॉलेज की संपत्ति चाहिए। अब संगवारी हो, हमर अंतिम भांवर के साथ दूल्हा ह दुल्ही रानी ला अपन घर ले जाए बर जावत हे। अपन सुंदर गाड़ी कार बारात आए हे, मन अपन घर जाही, यानी कि अब विदाई हो गई। अब सब विदाई में देख सकत हो संगवारी हो, सब कतिक इमोशनल हो गए हे, सब अपन बेटी ला विदा करत हे और सब कतिक कठल कठल के रोवत हे। गाना बंद कर, गाना बंद कर, बंद कर। रोवत हे, अभी तो दुल्हन के नोनी मन घलो सब पूरा एक दूसरे ल गले लगा के रोवत हे संगवारी हो। एदे संगवारी हो, हमर दुल्हिन उल्हिन के सुग्घर बिदाई होवत हे। अब एकर ढेरिन ढेरहा, अब एकर महतारी मन ह एला समझावत हे। अउ कतिक इमोशनल हे संगवारी हो, बिदाई में सब झन बढ़िया रोवत हे बढ़िया। नेहा, नेहा, बस, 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 नेहा, नेहा, होगे, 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 होगे। जान दे। संगवारी हो, आप मन इस प्रकार ले देखेव कि हमर सुग्घर दूल्हा नोनी अउ दुल्हिन बाबू यानी हमर पुतरी पुतरा अक्ती तिहार वाले बिहाव हा कंप्लीट होइस हे पूरा हमर छत्तीसगढ़ी रीति रिवाज के साथ। अउ संगवारी हो, मोर वीडियो ह कइसे लगिस हे कमेंट जरूर करहू, अउ हमर वीडियो अच्छा लगिस होही त मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, अपन संगवारी मन के शेयर करे बर झन भुलाहू। अउ एदे संगवारी हो, अक्ती तिहार रहिस हे त हमर संगवारी मन ह हमर मन बर बरा रोटी लाय रहिस हे, रोटी पीठा, तेला हमन बढ़िया चाव के साथ खाएन। अब मिलथन संगवारी हो नए वीडियो के साथ। राम राम।